हरे कृष्ण। आज आमे भारत में अवस्थित चारोटी धाम विषय आलोचना करिबा। जो धाम को यात्रा करिबा द्वारा समस्त प्रकार पाप दूर हुए एवं आध्यात्मिक ज्ञान प्राप्त हुए। देखंतु भगवान शिव एवं विष्णुंकर मंदिर गुड़िक को चारिधाम कहुए। स्कंद पुराणर तीर्थ अध्याय चारिधाम यात्रा को अत्यंत गुरुत्वपूर्ण बोली विवेचना करा जायछि। चारिधाम दर्शन करिबा द्वारा समस्त प्रकार पाप दूर हुए एवं सकारात्मक शक्ति मध्य वृद्धि पाए। एही चारोटी धाम चारि दिगरे अवस्थित यथा उत्तर रे बद्रीनाथ, दक्षिण रे रामेश्वर, पूर्व रे पुरी एवं पश्चिम रे द्वारिकापुरी। प्राचीन कालरू एही चारिधाम को तीर्थस्थल भाव में स्वीकृति दिया जायथिला, किंतु जगतगुरु शंकराचार्य द्वारा एगुड़िकर गुरुत्व प्रचार करा जायथिला। तेबे चारोटी धाम काहेकि सृष्टि होइथिला? शास्त्र अनुसार प्राचीन तीर्थस्थल परिदर्शन करने द्वारा पौराणिक ज्ञान वृद्धि पाए। देवी एवं देवतांक सह जड़ित कहानी और परंपरा विषय जानिबार सुजोग मिले एवं प्राचीन संस्कृति को जानिबार सुजोग मिले। मंदिरर पुरोहित एवं निकटरे रहुथिबा लोकंक सहित संपर्क स्थापन हुए, जहाँ विभिन्न प्रथा एवं परंपरा विषय जानिबार सुजोग दिए। ईश्वर एवं भक्ति सहित जड़ित विश्वास विषय ज्ञान उपलब्ध होता है। तेणु चारिधाम भिन्न भिन्न दिगरे प्रतिष्ठित होइछे। अच्छा, केउ धामर विशेषत्व कौन? प्रथमे देखिबा बद्रीनाथ विषय। एही तीर्थ बद्रीनाथ रूपरे भगवान विष्णु को समर्पित। बद्रीनाथ धाम हेउची हिमालय क्षेत्रर चारि धाम यात्रार शेष रहणी, अर्थात हिमालय रे चारोटी धाम रही से चारि धाम यात्रार शेष रहणी हेउची बद्रीनाथ। यह अलकानंदा नदी कूल अवस्थित। एही मंदिर रे नरनारायण को पूजा करा जाए एवं एक अनंत दीप जला जाए, जहाँ ज्ञानर अनंत आलोकर प्रतीक। एठारे भक्त माने प्रथमे तप्त कुंड स्नान करती एवं तापरे भगवान नरनारायण को दर्शन करते। एठारे भगवान को तुलसी माल, कंचा चना, लंका, सुखिला बादाम एवं मिठा इत्यादि अर्पण करा जाए, अर्थात भोग लगा जाए। एप्रिल बा चैत्र मासर शेष दिन रे किंबा मई बा बैशाख मासर आरंभ रे दर्शन पई बद्रीनाथ मंदिरर द्वार खोला जाए। प्राय 6 मास पूजा परे नवेम्बर द्वितीय सप्ताह रे मंदिरर द्वार पुणी थरे बंद हो जाए। एही स्थानटी विष्णु पुराण, महाभारत, स्कंद पुराण भली अनेक प्राचीन ग्रंथरे उल्लेख करा जायछि। अष्टम शताब्दी रे आल्लभर संत मानक द्वारा लिखित दक्षिण भारतीय ग्रंथ नालयर दिव्य प्रबंधरे मध्य बद्रीनाथ धामर महिमा गान करा जायछि। एहाकु पृथ्वी रे अवस्थित वैकुंठर मान्यता मिलिछे। त्रेता युगरे भगवान विष्णुंकर एही क्षेत्र को जोग सिद्ध खुआ जाउथिला। द्वापर युगरे भगवानंकर प्रत्येक दर्शन जोगु एहाकु मणिभद्र आश्रम बा विशाल तीर्थ बोली कुहा जाउथिला, जेतेबेले कि कली युगरे एही स्थान बद्रिकाश्रम बा बद्रीनाथ नाम रे जनाशुना। बद्रीनाथंक विषय रे एक लोकप्रिय कथा अछि, जो जाए बदरी वो ना आए वो दरी। यार अर्थ हेउछि बद्रीनाथं को दर्शन करिथिबा व्यक्ति को पुणी थरे गर्भ को फेरिबा को पड़े नाही, अर्थात जनन को द्वितीय थर जन्म नेबा को पड़े नाही। किछि शास्त्र अनुसार जने व्यक्ति तांको जीवन रे अति कम रे 2 थर बद्रीनाथ दर्शन करिबा उचित। स्कंद पुराण रे एही मंदिरर विषय रे वर्णना करिकि लेखा जायछि जे बहुनी शांति तीर्थानि दिव्य भूमि रसा तले बद्री सदृश्य तीर्थम ना बहुत ना भविष्यति ही, अर्थात स्वर्ग, पृथ्वी एवं पाताल रे अनेक तीर्थस्थान अछि, किंतु ए पर्यंत बद्रीनाथ परि कौनसी तीर्थस्थान ना केबे होइथिला ना आउ केबे हेबो। महाभारत रे बद्रीनाथंक विषय रे उल्लेख करिकि लेखा जायछि। अन्यत्र मरणा मुक्ति ही स्वधर्म विधि पूर्वकात बद्री दर्शना देव मुक्ति ही पुंसाम करे स्थिता, अर्थात अन्य तीर्थस्थल गुड़िकरे जड़े व्यक्ति निज धार्मिक नीति पालन करी मृत्युवरण करने पर ही मोक्ष पाए, किंतु बद्री विशाल रे भगवान नरनारायण केवल एक झलक देखिबा द्वारा मोक्ष तांको हाथ रे आसी जाए। सेहीपरि वराह पुराण अनुसार श्री बदर्याश्रमं पुण्यम जत्र जत्र स्थितः स्मरते स जाति वैष्णवम स्थानम पुनरावृत्ति वर्जितः, अर्थात जदि जने व्यक्ति जेकोसी स्थान बद्री आश्रम को स्मरण करती तेबे से वैष्णव धाम प्राप्त करती, जहाँ पुनरावृत्ति निषेध, अर्थात तांको पुणी थरे मोक्ष पई पृथ्वी रे जन्म नेबाकू पड़िबो नाही। वर्तमान देखिबा रामेश्वर धाम विषय। रामेश्वर तीर्थ तमिलनाडुर रामनाथपुरम जिल्लार समुद्र कूल अवस्थित, जहाँ भगवान शिव को समर्पित। एठारे भगवान शिव को लिंग रूप से पूजा करा जाए।
ଯାହାକୁ ଦ୍ୱାଦଶ ଜ୍ୟୋତିର୍ଲିଙ୍ଗ ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। ଏହା ଭାରତ ମହାସାଗର ଏବଂ ବଙ୍ଗୋପସାଗର ଦ୍ୱାରା ଘେରି ରହିଥିବା ଏକ ସୁନ୍ଦର ଶଙ୍ଖ ଆକୃତିର ଦ୍ୱୀପ। ରାମାୟଣ ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ ରାମ ରାମେଶ୍ୱରମ ଶିବଲିଙ୍ଗ ସ୍ଥାପନା କରିଥିଲେ। ଶିବଲିଙ୍ଗ ପୂଜା କରିବା ପରେ ପ୍ରଭୁ ରାମ ଲଙ୍କା ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ। ରାମେଶ୍ୱର ମନ୍ଦିର 1000 ଫୁଟ ଲମ୍ବା ଏବଂ 650 ଫୁଟ ଉଚ୍ଚତା, 40 ଫୁଟ ଉଚ୍ଚ 2ଟି ପଥର ଉପରେ ସମାନ ଉଚ୍ଚତାର ଏକ ଲମ୍ବା ପଥର ରଖି ଏହାକୁ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଛି, ଯାହା ସ୍ଥାପତ୍ୟର ଏକ ସୁନ୍ଦର ଉଦାହରଣ। ଏଠାକାର କରିଡରଟି ବିଶ୍ୱର ସବୁଠାରୁ ଲମ୍ବା ମନ୍ଦିର କରିଡର। କୁହାଯାଏ ଯେ ମନ୍ଦିର ପରିସରରେ ଥିବା ସମସ୍ତ କୂପ ପ୍ରଭୁ ରାମ ତାଙ୍କ ଅମୋଘ ବାଣ ନିକ୍ଷେପ କରି ସୃଷ୍ଟି କରିଥିଲେ। ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ ଯେ ଯିଏ ରାମେଶ୍ୱରମର ଜ୍ୟୋତିର୍ଲିଙ୍ଗରେ ପୂର୍ଣ୍ଣ ଭକ୍ତିର ସହିତ ଗଙ୍ଗା ଜଳ ଅର୍ପଣ କରେ ସେ ମୋକ୍ଷ ପ୍ରାପ୍ତି କରନ୍ତି। ପୁରୀ ଧାମ ଏହା ବୈଷ୍ଣବ ସମ୍ପ୍ରଦାୟର ଏକ ମନ୍ଦିର, ଯାହା ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଅବତାର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ସମର୍ପିତ। ମନ୍ଦିରରେ 3 ଜଣ ମୁଖ୍ୟ ଦେବତା ଅଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ତାଙ୍କ ବଡ଼ ଭାଇ ବଳଭଦ୍ର ଏବଂ ଭଉଣୀ ସୁଭଦ୍ରା। ଏହା ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର, ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ର, ଶାକ କ୍ଷେତ୍ର, ନୀଳାଚଳ, ନୀଳଗିରି ଏବଂ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ପୁରୀ ନାମରେ ପ୍ରସିଦ୍ଧ। ଏହି ତୀର୍ଥସ୍ଥଳ ପୁରାଣରେ ଉଲ୍ଲେଖିତ 7ଟି ପବିତ୍ର ପୁରୀ ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ। ପ୍ରତିବର୍ଷ ଏଠାରେ ରଥଯାତ୍ରା ଆୟୋଜନ କରାଯାଏ। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ସାରା ବିଶ୍ୱରୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଭକ୍ତମାନେ ଆସିଥାନ୍ତି। ଏଠାରେ ମୁଖ୍ୟତଃ ଭାତକୁ ପ୍ରସାଦ ଭାବରେ ଅର୍ପଣ କରାଯାଏ। ବ୍ରହ୍ମ ଏବଂ ସ୍କନ୍ଦ ପୁରାଣ ଅନୁସାରେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ଏଠାରେ ପୁରୁଷୋତ୍ତମ ନୀଳମାଧବ ରୂପରେ ଅବତାର ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ଏବଂ ଶବର ଜନଜାତିର ପୂଜ୍ୟ ଦେବତା ହୋଇଥିଲେ। ଶବର ଜନଜାତିର ଦେବତା ହୋଇଥିବାରୁ ଏଠାରେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ରୂପ ଆଦିବାସୀ ଦେବତାଙ୍କ ପରି। ପୁରୀ ଧାମର ଭୌଗୋଳିକ ବର୍ଣ୍ଣନା ସ୍କନ୍ଦ ପୁରାଣରେ ମିଳେ। ସ୍କନ୍ଦ ପୁରାଣ ଅନୁସାରେ ପୁରୀ ଏକ ଦକ୍ଷିଣମୁଖୀ ଶଙ୍ଖ ପରି ଏବଂ ଏହା 5 କୋଶ ଅର୍ଥାତ୍ 16 କିଲୋମିଟର ଅଞ୍ଚଳରେ ବିସ୍ତୃତ। ଏହା ବିଶ୍ୱାସ କରାଯାଉଛି ଯେ ଏହାର ପ୍ରାୟ 2 କୋଶ ଅଞ୍ଚଳ ବଙ୍ଗୋପସାଗରରେ ବୁଡ଼ି ଯାଇଛି। ଏହାର ପେଟ ହେଉଛି ସମୁଦ୍ରର ସୁନା ବାଲି, ଯାହା ସମୁଦ୍ରର ପବିତ୍ର ଜଳ ଦ୍ୱାରା ଧୋଇ ହୋଇ ଚାଲିଛି। ମୁଣ୍ଡ ଅଞ୍ଚଳ ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଅଛି, ଯାହା ମହାଦେବଙ୍କ ଦ୍ୱାରା ସୁରକ୍ଷିତ। ପୁରାଣ ଅନୁସାରେ ନୀଳଗିରିରେ ପୁରୁଷୋତ୍ତମ ହରି ପୂଜା ପାଆନ୍ତି। ପୁରୁଷୋତ୍ତମ ହରିଙ୍କୁ ଏଠାରେ ଭଗବାନ ରାମଙ୍କ ସ୍ୱରୂପ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। ସର୍ବପ୍ରାଚୀନ ମତ୍ସ୍ୟ ପୁରାଣରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେ ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ରର ଦେବୀ ହେଉଛନ୍ତି ବିମଳା ଏବଂ ଏଠାରେ ତାଙ୍କୁ ପୂଜା କରାଯାଏ। ଉତ୍ତର ରାମାୟଣ ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ ରାମ ରାବଣଙ୍କ ଭାଇ ବିଭୀଷଣଙ୍କୁ ଇକ୍ଷ୍ୱାକୁ ବଂଶର ପରିବାର ଦେବତା ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ପୂଜା କରିବାକୁ କହିଥିଲେ। ଆଜି ମଧ୍ୟ ପୁରୀର ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ବିଭୀଷଣ ବନ୍ଦାପନା କରିବାର ପରମ୍ପରା ଜାରି ରହିଛି। ଦ୍ୱାରକା ଧାମ ଗୁଜରାଟର ପଶ୍ଚିମ ପ୍ରାନ୍ତରେ ସମୁଦ୍ର କୂଳରେ ଅବସ୍ଥିତ। ଦ୍ୱାରକା ପୁରୀକୁ 4 ଧାମ ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। ଏହା ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ସମର୍ପିତ ଏକ ତୀର୍ଥସ୍ଥାନ। ମହାଭାରତ ଅନୁସାରେ ଦ୍ୱାରକା ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ରାଜ୍ୟର ରାଜଧାନୀ ଥିଲା। ଏଠାକାର ମୁଖ୍ୟ ମନ୍ଦିର ହେଉଛି ଦ୍ୱାରକାଧୀଶ ମନ୍ଦିର। ବିଶ୍ୱାସ କରାଯାଏ ଯେ ଏହି ମନ୍ଦିରଟି ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ପ୍ରପୌତ୍ରଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ମିତ ହୋଇଥିଲା। ଏହି ମନ୍ଦିରଟି 2500 ବର୍ଷ ପୁରୁଣା ବୋଲି ଅନୁମାନ କରାଯାଏ। ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଥିବା ଦ୍ୱାରକା ନଗରୀ ଏବେ ସମୁଦ୍ରରେ ବୁଡ଼ି ଯାଇଛି। 9ମ ଶତାବ୍ଦୀରେ ଆଦି ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ ଏଠାରେ ଶାରଦା ପୀଠ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ। କୁହାଯାଏ ଯେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଉତ୍ତରାଖଣ୍ଡ ବଦ୍ରିନାଥ ଧାମର ହ୍ରଦରେ ସ୍ନାନ କରନ୍ତି। ସ୍ନାନ ପରେ ସେ ଗୁଜରାଟର ସମୁଦ୍ର କୂଳରେ ଅବସ୍ଥିତ ଦ୍ୱାରକା ଧାମରେ ନିଜର ପୋଷାକ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତି। ଦ୍ୱାରକାରେ ପୋଷାକ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଓଡ଼ିଶାର ପୁରୀରେ ଜଗନ୍ନାଥ ଧାମରେ ଖାଦ୍ୟ ଭୋଜନ କରନ୍ତି। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଠାରେ ଭୋଜନ କରିବା ପରେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ତାମିଲନାଡୁର ରାମେଶ୍ୱରମ ଧାମରେ ବିଶ୍ରାମ ନିଅନ୍ତି। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ 4 ଧାମ ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କଲେ। ଏହିପରି ଭାବରେ ଓଡ଼ିଶା ଇତିହାସ ଏବଂ ଓଡ଼ିଆ ପରମ୍ପରା ଓ ସଂସ୍କୃତି ସହିତ ଜଡ଼ିତ ରହିବା ପାଇଁ ଆମର ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିକି ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିକି ନିଜର ସମ୍ବନ୍ଧୀୟମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।